एक और सूचना देता नहीं और हमने खाती गर्व के बात था कि यूपी पुलिस प्रशासन से आप लोग बच के रहिए, काहे कि एवरा एक नंबर में चला था हमने के यूपी प्रशासन के भी कतारे। यूपी में तो तगड़ा प्रशासन है, कोनो भी केहू छेड़छाड़ करके बच ना पाए। एक बार प्रशासन खाते आप लोग ताली बजा दीजिए भैया। ताली बजाओ लो हुल्ला करके। कहे एक बार में कबना अगर सर लोग और मैम लोग नहीं रहे तो हम लोग सुरक्षित पहले जैसे कहाँ बा पहले बहुत ही मर्डर होत रहे। हाँ एबरा 12 बजे 1 बजे के कहीं चल जाए। एके के मालिक तो ये लोग बानी ना, रक्षा जी करता। और कहीं भी फंक्शन हो के चाहे आप लोग देख लो कब एबरे दुर्गा पूजा में बहुत ज्यादा सपोर्ट रहा और कोनो भी प्रकार के दिक्कत परेशानी ना भइल भैया। बहुत अच्छा से मूर्ति के विसर्जन भइल और सो भी हम उम्मीद करता नहीं कि भैया थोड़ा सा भी छेड़छाड़ मत कीजिएगा आप लोग और लाइट से दूरी बना के कहेगा आधे सदते में कबना आधे करावलो बेदरादी कि छूटल न रहे गाना के हरदी। अरे छूटल न रहे देखी तो गाना के हरदी छूट गइल बा, लेकिन अबे पियर पियर लोगोदा कि सदते में कबना करावलो बेदरादी छूटल न रहे गाना के हरदी। चारों दिन रहो जीवा आधे रहो गइले जोर के चाहे केतनो बिजनेसमैन होके पति दुबई अरब कहीं भी कमास कईयो लाख कमास, लेकिन शादी भई जबले 1-2 महीना घरे रहिए ना तले कौने काम के कमाई। हाँ तनी हाँ में हाँ मिलाई सभी भाभी जी कि चारों दिन न रहो ना जीवा आधे रहो गइले जोर के कि चारों दिन न रहो ना जीवा रहो गइले जोर के चारों दिन न रहो ना जीवा रहो गइले जोर के दिल बने गइले हो दिल बने गइले राजा बोतल में भर के दिल बने गइले राजा बोतल में भर के दिल बने गइले राजा बोतल में भर के बड़ा निमन कुछ एमन हर टाइप के लोग आवेला। ऐसा ना होला कि सबके बलम जी स्मार्टे होले आ चाहे अगर स्मार्टो होले तो अपने आप के ख्याल रखेले। एगो औरत बड़ा अच्छा गीत आइल बा भैया ईदू भैया, अक्सर ईदू भैया के तारीफ पाके लिए मिलेला। आज पता ना आज इनका सेटिंग बटे का बोलिए मुस्कान के। हाँ मुस्कान के सेटिंग बाकी नहीं हुआ के तो ब्लैक तेजाब लगे बने तो मैं समझते कि तेजाब लगी तो का हुई मुंह में साफ हो जाए, दाढ़ी तो दाढ़ी है भैया। हाँ बड़ा सुंदर गीत बा कि ये पिया अपन मुँह अरे शीशा में निहार ली अरे बिखरल बाजुल्फी बड़ा शौक से बड़े ले बने तो खाली बढ़ौला से थोड़े होई, तनी एकरा के ख्याल रखी, सेवा करी,
जाके स्टेट करा ली बाल के कि पिया अपन मुहमा अरे शीशा में निहार ली अरे बिखरल बाजू कि कहीं से झाड़ ली निकलता पेट दौरे जाई राजा जी कि दढ़िया अंकेश भैया केने मैंने तने हाथ उठाएं तो हाथ वो उठाई सम्मान हाँ कि दढ़िया अरे पाकी के भइल जा डाई लगाई राजा जी आप अंकेश भैया मत बोला कीजिए भैया भैया बोले तो कैमरा घुमा देंगे ठीक ए पिया अपन मुहवा शीशा में निहार ले बिखरल बाजू को कहीं से ए पिया अपन मुहवा शीशा में निहार ले बिखरल बाजू को कहीं से झाड़ निकलता पेट दौरे जाई राजा जी निकलता पेट दौरे जाई राजा जी कि दढ़िया पाकी के भइल जा डाई लगाई राजा जी कि दढ़िया पाकी के भइल जा डाई लगाई राजा जी हई ललको लहंगा वाली कहाँ गई कहत एगो आदमी हो जो मंच पे भी बा सिवाय कंपनी के अंदर वहां के भी हमेशा के काम तब दाढ़ी पाकले रही भैया कहत कि लइका फहिका भइल नहीं खे अरे बनलई थी पापा भोलू भैया के सेटिंग हो भोलू भैया के ये के इशारा करनी अच्छा सोचा तनी हमरो पागल बा त इहो के पागल बा त दोनों जाने के कहो कि लइका फइका भइल नहीं खे अरे बनलई थी पापा कि पानी हम जवान रवर अरे आ गइल बुढ़ापा कि पानी हम जवान रवर आ गइल बुढ़ापा कि लइका फइका भइल नहीं खे बनलई थी पापा पानी लइका फइका भइल नहीं खे बनलई थी पापा पानी हम जवान रवर आ गइल बुढ़ापा अरे बैठ सही तू कि जिम कर बैठ पीछे कि जिम करी अरे देहिया फिट रही जिम करी देहिया फिट रही जोड़ी हमन के कंप्लीट रही देहिया फिट रही जोड़ी हमन के कंप्लीट रही ऊपर से पिसता बादाम काजू कि खाई राजा जी ए पिसता बादाम काजू खाई राजा जी पिसता बादाम काजू खाई राजा जी कि बढ़िया बाकी के भइल जा